जय जगन्नाथ मु ज्योतिर्विद डॉक्टर भवानी शंकर महापात्र आपण मानू भाग्य दर्पण कार्यक्रम को स्वागत जनाऊँ। दर्शक बंधु आज आम आलोचना करवा अनेक समय व्यक्तिशेष ऋणग्रस्त होता है, ऋण करें करज करें मात्र करज को ठीक समय पैठ करें बा करज सुझी पारे ना, करज सुझी न पारी मानसिक चाप मध्य गति करें, मानसिक द्वंद्व दे गति करें, करज कारण बा ऋण कारण परिवार समस्या देखा दिए। जो व्यक्ति विशेष करज करिछि ऋणग्रस्त अच्छी सी जानी प्रकृत में करज कले केते कष्ट केते दुख। करज करुवा व्यक्ति विशेष घरे भल करी किछि ता मन पसंद जिनिस आनी पारे नाही। करज करिथिबा व्यक्ति विशेष संतान को मन खोली किछि पेंट सार्ट बा भल कपड़ा दे परिबा पूर्व 10 थर चिंता करे। घरे किछि विवाह व्रत मांगलिक कार्य बा बंधु बांधव विवाह व्रत मांगलिक कार्य पड़ुछि। करज करिथिबा व्यक्ति बा ऋणग्रस्त व्यक्ति अर्थ भाव से गुडी को कंप्रोमाइज करिया को पड़ी थाए बा से मन खोला हाथ खोला खर्च करि पारे नाही। करज भार बा ऋण भार बढ़ी जिबा हेतु अनेक समय देखा दिए परिवार स्वामी स्त्री मध्य भाई भाई मध्य बा परिवार पिता पुत्र मध्य अशांति बा गंडगोल लगी रही थाए। तेबे करज केउ ग्रह कारण रही थाए विशेष करी आमे जातक को जो देखिबा लग्नर षष्ठ स्थान होची करज बा ऋणर स्थान। जदि लग्नाधिपति षष्ठ स्थान रही थाए एवं षष्ठाधिपति जदि जातक अष्टम द्वादश किंबा लग्नपति को दृष्टि दे थाए ये परिस्थिति व्यक्ति विशेष अधिक करज करिवार बा ऋणग्रस्त होबार जोग रही थाए। करज करिबा पई प्रेरित करि थांती मंगल। मंगल जदि जातक अशुभ स्थिति थांती विशेष करी अनेक जातक देखा देइछि जदि मंगल जातक द्वितीय रे मंगल जातक षष्ठ रे मंगल जातक अष्टम रे किंबा मंगल जातक द्वादश घरे 12 नंबर घरे थाई शनि दृष्टि थांती बा शनि सहित युक्त होती एपरी स्थिति रे करजर परिमाण बढ़ी जाई थाए बा व्यक्ति विशेष करज बारंबार करे बारंबार ऋण ग्रहण करे एवं परिशोध करिवार तकलीफ बा समस्या देखा दी थाए। तेबे करज विभिन्न कारण रही थाए। अनेक समय आम देखू आम जे दैनंदिन जीवन में आम एतबले घरटे तैयारी करूँ नुआ घरटे निर्माण करूँ से ईएमआई नवा पड़े बा करज कर ईएमआई पैठ आकार किस्ती बाई किस्ती ईएमआई दवा पड़े। गोटे 4 चकिया जान क्रय कलु ताले बाध्य होकर आमको करज करिया पड़े किछि पैसा आम दऊ मूलधन एवं किछि करज करिया पड़े एवं मासिक ईएमआई बा किस्ती दारिया पैठ करिया पड़े। बेले बेले से किस्ती बहुत भारी हो जाए। जदि आपणकर घर पाई होम लोन अच्छी आपण होम लोन परिशोध करिवारे बहुत कष्ट आसुची बाधा विघ्न आसुची भाभी जे मु गोटे 10 वर्ष कि 15 वर्ष लोन नेबी होम लोन हाउस लोन नेबी एवं धीरे धीरे मु सुझीबी एवं मझिरे मझिरे किछि मोर कैश फ्लो आसीबो एवं मु हठात किछि मझिरे मझिरे मु ताकू डाउन पेमेंट बा पार्टली पेमेंट करदे मते करज कमी जीवो बा मोर ड्यूरेशन कमी जीवो बा करजर जो अमाउंट अछि टिके कमी जीवो कहळ हबो मात्र हेई पारु नाही। बा किछि गाँ गहले आपण बकिया हाथ उधारिया कर जानिछंती संपर्कों ठू कर जानिछंती दबार समस्या होछि घरे अशांति होछि ताहले कोन प्रतिकार करिवे। आज आपण को ऋण मुक्ति पाई बा करज मुक्ति पाई अचूक केतेक उपाय कहूछि। शास्त्र अनुसार जदि आम विचार करिबा मंगल होचंती करज पाई प्रधान दायी ग्रह, द्वितीय होचंती शनि, तृतीय होचंती राहु। तेणु विशेष करी जदि आपण ऋणग्रस्त अछंती करज पैठ करिया पाई चाहुचंती ताहले ऋणर मुक्ति पाई आपण गोमातांकर सेवा करंतु। पूर्व काल मानकर देखिथिबे खरा दिन मानकर देखिबे घर बाहर आपण गोटे कुंड थिला माने आपण सेति पेज तोराणी चकट सब पड़ुथला निजर गाई थाउ बा बाहर कौन सी गाई थाउ रास्ता कट जाइथिबा गाई ताकू खाउथले। पूर्व काल रे प्रत्येक व्यक्ति विशेष देखिबे घास काटी गाई थाउ कि न थाउ गाई को घास खाइया को दउथले। किंतु आजिर नगरांचल रे बा आजिर सोसाइटी रे सेगुडी को आ लोप पाई गलानी। तेणु आपण गोमाता को जदि प्रत्येक दिन मन रखंतु किछि घास बा घास बदल रे टाउन रे घास मिलवा असंभव बा घास मिलुना बा आपण काटिकी आनिबार आपण पाखे समय बा शक्ति नाही ताहले आपण माने मिनिमम 20 टंका बा 30 टंकार साग बिड़ा आपण 5 बिड़ा 10 बिड़ा जहाँ भी साग हम साग एवं किछि गुड़ घास सहित किछि गुड़ बा साग बिड़ा सहित किछि गुड़ रेगुलार आपण गोमाता को खुआई चलतु गाई को खुआई चलतु देखिए आपणकर करज जहाँ भी थाउ ता दूरीभूत हेबो। शास्त्र कहा जाए जे
ବାସ୍ତୁଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଯଦି ଘରର ଦକ୍ଷିଣ ଦିଗଟି ଖରାପ ଥାଏ ତାହେଲେ କରଜ ବଢ଼ିବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। ଆପଣ ଦେଖିବେ ଆପଣ ଗୋଟେ ନୂଆ ଘର କରିଛନ୍ତି ବା ଆପଣ ଏମିତି ଘରେ ଗୋଟେ ଭଡ଼ା ରହୁଛନ୍ତି, ସେଠି ଦେଖିବେ ଦକ୍ଷିଣ ଭାଗଟି ବାସ୍ତୁ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କର ଅଶୁଭ ଅଛି বা দক্ষিণ ভাগটি ঠিক ভাবে না, দক্ষিণ ভাগটি অধিকা অছি, উত্তর ভাগ কম অছি, দক্ষিণ ভাগটি অধিকা অছি। দক্ষিণ ভাগ গোটে কোণাকার আপনার হয়ে যাই, দক্ষিণ ভাগটি আপনার কূଅ খোলিଛନ୍ତି বা দক্ষিণ ভাগের অনেক ঘরে দেখবে কূଅ থিব অগ্নিকোণরে বা ବୋରୱେଲ୍ ଅଛି, ଟ୍ୟୁବୱେଲ୍ ଅଛି ଦକ୍ଷିଣ ଭାଗରେ, ଦକ୍ଷିଣ ଭାଗରେ କିଛି ଜଳର ଉତ୍ସ ଜମୁଛି, ତାର ଏପରି ସ୍ଥିତିରେ କରଜ ବଢ଼ିବାଟା 100% ଆପଣଙ୍କ ରହିବ। ଏବଂ ଆଉ କେତେ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖାଯାଏ ଘରର ସାମ୍ନା ଭାଗ, ଘରର ଯେଉଁ ପ୍ରଥମ ଭାଗ ଅପେକ୍ଷା ଯଦି ପଛପଟଟା ଆପଣଙ୍କର ଅଧିକା ଅଛି, ପଶ୍ଚାତ ଭାଗ ଅଧିକ ଅଛି, ଘରର ସାମ୍ନା ସଦାବେଳେ ଅଧିକା ରହିବ ଏବଂ ପଛଟା ଟିକେ କମ୍ ରହିବ। ଘର ଆଗକୁ ଆପଣଙ୍କର ସାମ୍ନା ଅର୍ଥ ଆଗକୁ ଜାଗା ଟିକେ ଲେନ୍ଥ ଅଧିକା ରହିବ, ଧରନ୍ତୁ ଆଗକୁ ଆପଣ 10 ଫୁଟ ଅଛି, ପଛପଟଟା ଆପଣ 7, 8, 9 ଭିତରେ କମ୍ ରହିଲେ ଚଳିବ, 5 ଫୁଟ ରହିଲେ ଚଳିବ। କିନ୍ତୁ ଘରର ଆଗଟା ଆପଣଙ୍କର ଅଛି, ଅଗଣାଟା ଫ୍ରଣ୍ଟ ଲାଇନ୍ଟା ଆପଣଙ୍କର ଅଛି ଧରନ୍ତୁ 5 ଫୁଟ କି 3 ଫୁଟ ଏବଂ ପଛପଟଟା ଅଛି 15 ଫୁଟ 12 ଫୁଟ, ଏଭଳି ସ୍ଥିତିରେ କରଜ ବଢ଼ିବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହିଥାଏ। ତେଣୁ ବାସ୍ତୁଶାସ୍ତ୍ରରେ এই ଦିଗଗୁଡ଼ିକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ସେହିଭଳି ଘରେ ଯଦି ଆପଣ ଘଣ୍ଟା ବନ୍ଦ ହୋଇକି ପଡ଼ିଛି ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣ କରଜ ବଢ଼ିବ। ସେଠି ଘଣ୍ଟାକୁ ସଜାଡ଼ନ୍ତୁ ବା ବ୍ୟାଟେରୀ ଲଗାନ୍ତୁ ବା ଖରାପ ଘଣ୍ଟା ହୋଇଥିଲେ ତାକୁ ଫୋପାଡ଼ନ୍ତୁ। ଏଭଳି ସ୍ଥିତିକୁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ସେଭଳି ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଯାଏ ପ୍ରଥମ ଯେତେବେଳେ ଆପଣ ରୁଟି ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ରାତିରେ ବା ଭୋଜନ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ, ଭାତ କରନ୍ତୁ ରୁଟି କରନ୍ତୁ, ପ୍ରଥମ ଭୋଜନ ସବୁବେଳେ ଗାଈକୁ ଦେବେ ଏବଂ କିଛି ଭାଗ ରଖିଥିବେ ସବୁବେଳେ ଶ୍ୱାନ ବା କୁକୁରକୁ ଦେବେ। ତେଣୁ ଯଦି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଗାଈକୁ ଖାଇବାକୁ ଦିଏ ଏବଂ କୁକୁରକୁ ବଳକା ଖାଦ୍ୟ ଖାଇବାକୁ ଦିଏ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ତା ଜୀବନରେ କେବେ କରଜ ଦେଖାଯାଏ ନାହିଁ, ଏଇଟା ଶାସ୍ତ୍ର ପ୍ରମାଣିତ। ସେଇଭଳି ଭାବରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଆପଣ କରଜଗ୍ରସ୍ତ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ଶନିବାର ଦିନ ଆପଣ କିଛି ବିକଳାଙ୍ଗ ଅସହାୟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ନିଜ ସାପ୍ତାହିକ ରୋଜଗାରର ଆପଣ କିଛି ଅର୍ଥ ତାକୁ ଭୋଜନ ଅନ୍ନଦାନ, କିଛି ଭୋଜନ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ପେଟ ପୁରା ଭୋଜନ ଦିଅନ୍ତୁ, ତା ସହିତ ଆପଣ କିଛି ବସ୍ତ୍ର ତାକୁ ଦିଅନ୍ତୁ, କିଛି କଏନ୍ ଦିଅନ୍ତୁ, ପାଉରୁଟି ଆପଣ ବ୍ରେଡ୍ ପ୍ରତ୍ୟେକ ଶନିବାର ଦିନ ଭିକାରୀଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ବା ବିକଳାଙ୍ଗ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଦେଖିବେ ମଧ୍ୟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ କୃପା ଆପଣ ପ୍ରାପ୍ତି କରିବେ ଏବଂ ଶୀଘ୍ର ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଋଣ ରହିଛି ସେ ଋଣ ମଧ୍ୟ ପରିଶୋଧ ହେବ। ସେଭଳି ଆଉ ଏକ ଅଚୁକ ଉପାୟ ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣ ସ୍ନାନ କର୍ମ ସମାପନ ପରେ ଗାଧୋଇ ସାରିବା ପରେ ତମ୍ବା ଢାଳରେ ବା ତମ୍ବା ଲୋଟାରେ ଜଳ ଏବଂ କିଛି ରକ୍ତଚନ୍ଦନକୁ ମିଶାଇ ରକ୍ତଚନ୍ଦନ ଜଳ ମିଶ୍ରିତ ଜଳକୁ ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଏବଂ କରଜ ଶୁଝିବା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଶୀଘ୍ର କରଜ ଶୁଝିବ। ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଉପାୟ କହୁଛି, ଅତି ଛୋଟ ଉପାୟ, କୌଣସି ଅର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ ନାହିଁ, ଆପଣ ଆରାମରେ କରିପାରିବେ। ସେଇଭଳି ପ୍ରତ୍ୟେକ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଆପଣ ମସୁର ଡାଲି, ମଙ୍ଗଳଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମସୁର ଡାଲି 500 ଗ୍ରାମ ହୋଇପାରେ କିମ୍ବା 250 ଗ୍ରାମ ମିନିମମ୍ 250 ଗ୍ରାମ ବା 500 ଗ୍ରାମର ମସୁର ଡାଲି ଏବଂ କିଛି ଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ ଆପଣ କୌଣସି ଚୌକିଦାର, ଆପଣଙ୍କର ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡ଼ ୟାଙ୍କୁ ଆପଣ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କିଛି ଅର୍ଥ ରାଶି ଦାନ କରନ୍ତୁ। କ୍ରମାଗତ ଭାବରେ ଦେଖିବେ ଆପଣ 21ଟି ମଙ୍ଗଳବାର କରିବା ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଅନେକ ଅର୍ଥ ବା ଋଣ ପରିଶୋଧ ହୋଇସାରିଥିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ସମସ୍ୟା ରହିଛି ଋଣ ହେତୁକ ତାହା ଦୂରୀଭୂତ ହେବ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ପ୍ରତିକାର କରନ୍ତୁ, ଦେଖିବେ ନିଶ୍ଚୟ ଋଣ ବା କରଜରୁ ଆପଣ ମୁକ୍ତି ପାଇପାରିବେ। ଭାଗ୍ୟଂ ଫଲ୍ୟତି ସର୍ବତ୍ର ନଚ ବିଦ୍ୟା ନଚ ପୌରୁଷ। କର୍ମ ଏବଂ ଭାଗ୍ୟ ପରସ୍ପରର ପରିପୂରକ, ମାତ୍ର ଅନେକ ସମୟରେ କର୍ମ କରି ସୁଦ୍ଧା ଯୋଗ୍ୟତା ଦକ୍ଷତା ଥାଇ ସୁଦ୍ଧା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ କାହିଁକି ପାଇପାରନ୍ତିନି ଫଳ। ଇଂରାଜୀ ମାସ ଜୁଲାଇ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କିପରି ରହିବ? ମେଷଠାରୁ ମୀନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦ୍ୱାଦଶ ରାଶିର ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ କର୍ମକ୍ଷେତ୍ର, ପାରିବାରିକ ଜୀବନ, ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି, ବ୍ୟବସାୟିକ ଜୀବନ, ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ, ସନ୍ତାନ କ୍ଷେତ୍ର କେମିତି ରହିବ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି? ତେବେ ଦେଖନ୍ତୁ ଜୁଲାଇ ମାସର ମାସିକ ରାଶିଫଳ ମେଷଠାରୁ ମୀନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣମାନଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ରାଶିର ରାଶିଫଳ କେବଳ DTV ଓଡ଼ିଆରେ। DTV ଓଡ଼ିଆକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ବା ଆପଣଙ୍କ ରାଶିର ରାଶିଫଳ ସମ୍ପର୍କରେ ବିସ୍ତୃତ ଭାବେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ବେଲ୍ ବଟନକୁ ଦୟାକରି ଅନ୍ କରନ୍ତୁ ବା କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ, ଯଦ୍ୱାରା କି ଜୁଲାଇ ମାସର ପ୍ରତ୍ୟେକ ରାଶିର ମେଷଠାରୁ ମୀନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣମାନଙ୍କ ରାଶିର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରିବ ଏବଂ ଜୁଲାଇ ମାସଟି କେମିତି କଟିବ ସେ ସମ୍ପର୍କରେ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ।
जदि आपणक जीवन रे व्यक्तिगत पारिवारिक समस्या कर्मक्षेत्र नियुक्ति वैवाहिक समस्या वास्तुदोष एवं माली मकदमा आदि समस्या थाए ताहेले समस्यार समाधान और परामर्श पाई आमको जोगाजोग करंतु। ज्योतिर्विद डॉक्टर भवानी शंकर महापात्र, बुधेश्वरी कॉलोनी, प्लॉट नंबर 26, भुवनेश्वर। फोन नंबर 9776833302 9439444924। आमर वेबसाइट www.srijagannathastro.com। डीटीवी ओडिया देखिवा पई सब्सक्राइब करंतु एवं बेल आइकन को मध्य दबाई दियंतु।